Sonotek Cassettes. भाभी, राम राम। राम राम देवर, आजा, बैठ जा। भाभी, आज कैसा सोच विचार से में बैठी है? ना, सोच विचार तो कुछ ना है, सोच विचार के करूंगी? मेरा जो फर्ज था वो मैंने पूरा कर दिया, अब के चिंता? फर्ज पूरा कर दिया? वो कैसे? भाई, दोनों बेटे ब्याह दिए और दोनों का रुजगार हो गया। वाह भाभी, तन्ने भी कमाल कर दिया। इन बालकों को बापू को भी याद नहीं आण दिया तन्ने, अपनी पूरी जिम्मेदारी निभा के दिखाई। अब तो देवर, मेरी एक जिम्मेदारी और रह रही है। एक जिम्मेदारी और रहगी? वो कौन सी रहगी री? हाँ, न्यू सोच रही हूँ, यू जो जमीन जायदाद है ना, इसे बालकों के नाम कर दूं, और ये जो मेरे धोरे टूम ठेक रही है ना, इन्हें दोनों बहुओं को बांट दूं। तम तो जानो ही हो कि टाइम कितना खराब है, पता ना एक पैर ठावे दूसरे की आस ना। आजकल मेरी तबीयत रहवे उल्हाड़ू दबाऊ सी, कल कला को मेरे प्राण लिकड़ गए, और ये बालक बंटवारे के नाम पे कट कट के मरन लगे। तो लोग बाग दिखे न्यू कहवेंगे कि बुढ़िया जायदाद पे सांप की ढाल घेरा घेरे रखी, अपने जीते जी इन बालकों का बंटवारा ना करा। हाँ भाभी, बात तो तू बिल्कुल ठीक कह रही है, पर तू न्यू बता, दिखे मैं भी तेरा छोटा देवर हूँ, और छोटा देवर हो बालक के समान, और बड़ी भाभी हो माँ के समान, और बड़ा भाई हो पिता के समान। मैं तो भाभी अपनी मान के तुझे एक सलाह दूंगा, जो तू मेरी माने तो। हाँ, के देवर, बता के सलाह देवे? अरे मैं न्यू कहूँ था, हाँ। आजकल जमाना चल रहा है खराब, कदी तू पीछे पछताती फिरे, कंघे की भी ना रहे, घणा दुख पावेगी फेर। दुख पाऊंगी? ऊ कैसे? जब तू अपनी सारी जमा जोखो इन बालकों को दे देगी, हाँ। तो तेरे धोरे के रह जागा? मुझे राखने की के जरूरत है? मुझे बालक धोखा देवे हैं के? दे भी सके, इस बात की कोई गारंटी नहीं। ना, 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 मेरे बेटे ऐसे ना हैं, इन्हें सब पता है मैंने कितने दुखों तै पाले हैं ये। अरे ये लमडे तो ठीक हैं, पर वे इनके कान भर देंगी जो तेरे घर में आ रही हैं, दो दांता सींगी। ना, वे के कान भरेंगी, वे भी ऐसी ना हैं। देख ले भाभी, मैं तो तुझे न्यू ही सलाह देऊं, इन्हें सारा सामान मत ना देवे, कदी फेर रोती फिरे। और मैं तो तेरा अपना हूँ, जिस करके तुझे समझा रहा हूँ इतनी बात। इस बात में तू कोई गिल्ला मत ना मानिए भाभी। नहीं, उसमें गिल्ला मानने की के बात है? और जो तेरी बात मानने लायक है, उसे मानूंगी भी। देख ले भाभी, एक बार और सोच विचार कर ले, मेरी बात मान ले, सारी चीज मत ना देवे इन्हें, कुछ अपने धोरे भी राख ले, समझ जा मेरी बात को बस। के समझाना चाहवे है तू, खुल के बता दे। जो तसल्ली में सुनना चाहवे तो तू सुन ले मेरी बात को। सुना दे। देख, आजकाल ऐसा पहरा है, इस कलयुग के हाल का के भाभी करूं जिक्र मैं। इतने रहे कुआरा बेटा, माँ बापू से राखे प्यार, ब्याहे पाछे कुछ दिन छोरा ठीक ठीक करता है कार। दूसरे मत लाए तक आंख्या में आ जाता खार। तीसरे बहुड़िया आ जा, होण लगे तकरार। बहुड़िया सासू के सिर पे जूते मारे सार सार। बापू आया, बेटा बोल्या, परे बैठ जा मेरे यार। मैं देख रह्या सूं काल का, तम जो होणी सो घर में, और इस कलयुग के हाल का के भाभी करूं जिक्र मैं। बेटे बदल जांगे, धोखा दे जांगे। और भाभी, अब मैं जा रहा हूँ अपने घर को। जो कुछ समझना था, समझाना था, तुझे समझा दिया। सारी चीज बालकों को मत ना सौंप दिए, कदी फिर पछतावे बुढ़ापे में। याद करेगी मेरी बातों को, के देवर नै पहले ही समझाई थी, समझ जागी तो फायदे में रह जागी भाभी। देख देवर, मेरे दिल में तो पूरा विश्वास है, चाहे धरती इंगे ते इंगे हो जावे, पर मेरे बेटे ना बदले, मुझे धोखा नहीं दे सकते मेरे बेटे। माँ, अरी माँ। हाँ बेटा। अरे यहाँ के कर रही तू गर्मी में बैठी हुई? भीतर चल के बैठ पंखे की हवा में। अरे बेटा, भीतर बहू लोट रही थी, मैंने सोची यहीं लोट जाऊं। तो फिर के होया, बहू कौन सा तेरी हवा रोकेगी? चल भीतर पंखे की हवा में। माँ, अरे माँ। हाँ लाला। अरे यहाँ कैसे बैठी है? चल भीतर चल के हमें रोटी घाल दे फटाफट, चल। बेटा रे, मेरी बात सुन ले, अब तम हो गए ब्याहे बरे दोनों, मिलके जाओ और अपनी बहुओं से कहो कि रोटी घाल दो और रोटी खा लो, जाओ। अरे माँ, रोटी खाने का जो स्वाद तेरे हाथों से मिलेगा, वो स्वाद भला बहुओं के हाथों में कहाँ? बहू घाल देगी रोटी। अरे जब तक तू जिंदी है, हमें ना खानी बहुओं के हाथ की रोटी। चल तू भी खा ले और हमें भी घाल दे, चल। चलो भाई, तम के मानो हो। चल माँ, चल। ए बहुओ, ए कहाँ हो तम? यहीं बैठी हैं दो। ए रोटी घाल दो ना, हैं, रोटी तो घाल दिया करो। दिखे मैं होगी बुढ़िया, मेरे बस की तो काम रहा ना, अब इस काम को संभाल लो, आप देख लो। अरे हम तो खूब घाल घाल के खुआवें, पर ये थारे लाडले थारा होड़का तो ना छोड़ते, कते 2 महीने के बालक बन रहे। माँ, अरी माँ। हाँ बेटा। ले, आज तनख्वाह मिली है नौकरी की, ले संभाल इन्हें रुपयों को। बेटा, ये तनख्वाह मैं न्यू कहूँ, बहू को दे दे। मैंने तो बहुत सारी जिम्मेदारी संभाली, अब इन बहुओं को सारी जिम्मेदारी दे दो। देख माँ, और बात सारी मानी जाएंगी, पर यू बात नहीं मानी जा। जब तक तू है ना, तनख्वाह तेरे हाथ में ही देंगे हम। अरे मैं तो न्यू कहूँ हूँ, इन बहुओं को ही दे दो, कदी ये बहू बुरा मान जा, मेरी तो कोई बात ना है। अरे तू इस बात की चिंता मत ना करे, बुरा मान जाएंगी, बुरा मान जाण दे, बुरा मानने की तो अपना खोवेंगी, तेरा के बिगाड़ेंगी। माँ, देख, तेरे लिए बेसन के लड्डू लाया हूँ, ले। मैंने सोची, मैं कहा बुड्ढे का और बालक का मन एक जैसा बताया करें, तो मैं कहा तनख्वाह में तो शुरू शुरू में पहले माँ के लिए लड्डू लेके चलूं, ले खा। अरे तू माँ के लिए लड्डू ल्या और मैं ल्याया था रसगुल्ले, जीभ पे धरेगी, फटाफट नीचे उतर जाएंगे। क्यों भाई, एक बात बताइए। हाँ। जब तू रसगुल्ले लाया था तो पहले से क्यों ना दिखाए तन्ने? अरे मैं भूल गया था। अरे कदी भाभी के लिए ले जा रहा हो भीतर कोठे में। ए झूठे। अरे मैं न्यू कहूँ बेटा, मैं दोनों के खा लूंगी, तुम लड़ो मत ना। मैं न्यू कहूँ, सुनो हो के? हाँ, के कहे? 10 रुपए दियो जरा, घणे सारे लत्ते कट्ठे हो रहे, इन्हें धो के लाऊं, 10 रुपए दे दो। 10 रुपए? के करेगी 10 रुपए का? लत्ते धोऊंगी, साबुन मंगानी है। अच्छा, अच्छा, साबुन मंगाओगी? ठीक है, मेरे धोरे तो पैसे हैं ना, माँ पे तै मांग ले जाके। अच्छा, लाऊं। माँ जी। हाँ बेटी। 10 रुपए दे दियो, लत्ते धोने की साबुन मंगाऊं थी, या आप दे दो लाके। ए, साबुन का के करेगी? देख मेरी बात सुन, वहाँ उसमें कुलड़ी रखी है ना, उसमें धरा सोडा, उसे उबाल ले, लत्ते धो ले। बता, बुढ़िया कितनी कंजूस है, न्यू कहे सोडे में लत्ते धो लो। ये कोई खद्दर के कपड़े जो सोडे में धुल जाएंगे? ये बनारसी साड़ी हैं, सनील के सूट हैं, ये सोडे तै धुए जाएंगे? ये तो सरफ तै, ईजी तै धुए। अजी सुनो हो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, 50 रुपए दे दो। 50 रुपए? हम्बे। काहे के लिए? एक शैम्पू की शीशी मंगानी थी। हाय हाय, अरे तुझे सारी बातों का पता, मेरे धोरे कदी एक पैसा नहीं पाटता, माँ के धोरे सारे पैसे, माँ पे तै ले ले जाके। अच्छा, चलो देखूं। माँ जी। हाँ बेटी, के बात है? माँ जी, न्यू कहूँ थी 50 रुपए दे दो। हाँ। एक शैम्पू की शीशी मंगानी है, सिर धोऊंगी। 50 रुपए? ए, 50 रुपए का के करेगी तू? देखे, मैंने 1 रुपए की मुल्तानी लेकर आला भर रखा है, और मुल्तानी भे ले और सिर धो ले, ज्यादा खर्चा ना करे करते लाली। माँ जी, तुम्हें तो सारा खर्च फिजूल का ही लगे है। बताओ, कहीं मुल्तानी में भी सिर धुआ करे? ए बेटी, देखे, हमने तो सारी जिंदगी मुल्तानी में ही सिर धोए। आजकल की बहू पता ना ये कहाँ तै शैम्पू वैम्पू लगान लगी, और जब ही तो इनके बाल जल्दी धोले होवे। मेरे बाल देख, एक भी धोला ना है सिर में, सारे के सारे काले हैं। अरे माँ, तू धोले बाल कह रही, तू मुल्तानी में धोवे थी, तेरे बाल तो बोलो भी कमर लो पड़े, और ये शैम्पू में धोवे, इनके बाल कांधे लो बनिया, ये चुटिया की भी टुस्सी सी हो रही। सही कह भाई। चुप रहो, तम बीच में ना बोलो। माँ जी, माँ जी। हाँ बेटी। माँ जी, आपका टाइम तो बहुत पुराना हो गया, आपने तो शैम्पू का नाम सुना भी नहीं होगा, और हमने तो कदी ना देखी है मुल्तानी वुल्तानी, हमने तो बालकपन ते शैम्पू में ही सिर धोया माँ जी।